पूजयामि रुद्राय नमः दण्डे पूजयामि अनघाय नमः साम्ये पूजयामि जनार्दनाय नमः गुरु पूजयामि विश्ववेदसे नमः गतिं पूजयामि त्रिविक्रमाय नमः अनतालं पूजयामि वृक्षस्तुतिलाय नमः वृक्षं पूजयामि लक्ष्मी वक्षस्थलाय नमः वक्षस्थलं पूजयामि शतचक्रदाशान्नवाले नमः स्थां पूजयामि अम्बरण्ठाय नमः रण्ठं पूजयामि पूर्णेन्दुरभोक्ताय नमः वस्त्रं पूजयामि चललाडाय नमः लाडं पूजयामि कुण्डलकृतिकाय नमः नटं पूजयामि दन्तान् पूजयामि नासात्तमोत्तराय नमः नासिकां पूजयामि सूर्यचन्द्रनेत्राय नमः नेत्राणि पूजयामि सूर्यचन्द्रनेत्राय नमः नेत्राणि पूजयामि सहस्रदीर्घे नमः शिरः पूजयामि श्री श्रीकृष्णवरब्रह्मणे नमः सर्वाण्यङ्गानि पूजयामि अष्टोत्तरैः पूजयामि